से शुरू भइल बा कीर्तन सम्राट पंडित फागू बाबा आ यही जी विजेंद्र गिरी सुदर्शन जी कई साल हमने के यहाँ रहले तब विवाह गावे के सिखले आइयो लोग यूट्यूब पर अथी उथी पर देख के अपन काम चलावत लो बाबूआ तनी मनी एगो बात कहत रे जे तनी छपरा ला एगो बात सुनाई जे हम ओकर जवाब दी तारा से तो ए साल ना दिए कीर्तन सम्राट तनी मनी फागू बाबा के बाद देखो दिनेश भाई कि अब ना रहब ए प्रदुमन भाई ए राजा जी गाना बजाना गाना में दोनों बनता तहार होता बजाना गाना पेन्हेला सब एगो धुरान का बात बोले रहा कि काजर कोइला के ना हो अरे मटका वाला के हो गहना पेन्हला के ना हो झमा कावला के हो गाना गावला के ना हो सजावला के हो पूरी खोइला के ना हो बाकी पचावला के हो बबुआ गीत गौले एगो सुनी अगुआ महान हमारी है अरमान समधिनियो जवान चाहिए ना चाहिए कूलर ना चाहिए टीवी अंतरवा हम कहे सुन सुन के बढ़िया से याद करो ना चाहिए कूलर ना चाहिए टीवी बबुआ के चाहिए हमारा पढ़ल लिखल बीबी मत कहीं ना तो याद कर ली लो बाकी तार लोग के का समझाई बाकी फागू बाबा के बाद अब ना रहब ए राजा जी दिनेश भाई कि नौ जना हमारा से चैलेंज ना कोई बकरी है स्टेज थपथपावत है ये खाली फूंक दब तो दूसरा देश में चल जीते खाली कैमरा पर दिखावे खातिर ओ बना और रहब या राजा जी अरे रौरी मोहलिया सब दिन के बोलिया निमन बात तार से एगो ना कहे कि सब दिन के बोलिया और जो अजीत हलचल कमलेश देहाती अजीत हलचल जो आ कह दिए तार से जिंदगी मर जीवो तब ना कहे सवरिए जोन लंगड़ा कह देला हां अरविंद सिंह भंतिया जो सामरिया कह देले 7 जन्म धरब त ना धरे हमनी और कमला बाबा अरविंद सिंह बयान बबुआ हां कमल बासो एक पिसवे कमल बासो सामरिया जोन बोले ले आ सामरिया ले बोलू के हो ई जाने के पड़ी तू झूठौल चेला बन गेल बोलो जानत कुछ बड़ा ना ओ बना रहब ये राजा जी अरे रौरी मोहलिया कैसन चंडाल केवट रहले ई किताब में से कहले पापी केवट रहले आ उहे त्रेता में केवट के नाम जानत का हो शिव जी के गुरु हेथले पार्वती जी के गुरु हेथे के कहले जानत रहो शेर भरधनिया कलकत्ता में दुकान कहां धरी छितनी कहां धरी सागरे आ पिवा मरना मोटे की तो लौटल हमर भाग रे ई कुल ना जानबो अरे सालेला ए अरे बना रही अरे सब दिन के बोलिया भैया हमारा
देखो एक मन करे गर्वे एक मन करे गर्वे फसरी हमने के कोनो कलाकार के शिकायत ना कलाकार सब भाई हो ए में केहू कम जाने ला केहू बेसी जाने ला के फूल पतवाई लगे बकरी जाने मधे में तू नहीं खा करे से दो चार गो सवाल बोली तो लगबे हां ए बाबू तने एक दिन खींच दो हां केस के देखला अपना अपना वॉशिंग मशीन में तने खींच दो चल रह जा गलती बात आज भरार लोग देखा हमारा में तार में फेसो में अंतर बा तार कपड़ा सब खोल दिया वनहरिया में बेला दे तो बुझाइए चुरई जावती है हम देखो ई ओही जी से मिलेला हम दोही तरह बुझात नहीं घोपड़ास के बेलावेला इहे बुझलो तब यास न त चौड़ा में के घोपड़ास ना तो टावर चंपरा बुझलो तो और का बात दूजे माना करे देहबे दूजे माना करे देहबे भाभूति रमाई जोगिनिया बन